तो देखो, तुलसीदास जी महाराज ह सात कांड में लिखिस हे रामायण ला, बाल कांड, अयोध्या कांड, अरण्य कांड, किष्किंधा कांड, सुंदर कांड, लंका कांड अउ उत्तर कांड, है ना? ये सात कांड के रामायण हे। अउ सज्जनों, सातों में बढ़िया भाव छिपे हुए हे। पहली कांड हे बाल कांड, एमा भगवान राम ह बाल लीला करिस, तेकर सेती एकर नाम होगे बाल कांड। अयोध्या में जन्म लेकर के माता कौशल्या के गोद म खेलिस, अयोध्या में खेलिस, तेकर सेती बाल कांड, बाल लीला। अउ दूसरइया भाव ये हे कि बाल कांड हमर जीवन के अर्थ हे। हर मनुष्य के जीवन में अर्थ चाहिए, अर्थ के बिना ही जीवन ही व्यर्थ हे। त रुपया पैसा, सोना चांदी, महल अटारी, यहू मन अर्थ हे गा, लेकिन ये अर्थ ह समाप्त हो जाने वाला, मिट जाने वाला अर्थ हे। हमर जीवन में अइसे अर्थ के आवश्यकता हे, जेला पाए के बाद अउ कुछ पाना शेष मत रहे। अउ जेला पाए के बाद जीवन में पूर्णता आ जाए, अउ अइसे अर्थ हे तो केवल परमात्मा, परमात्मा ही जीवन के अर्थ हे, बाकी सब अनर्थ हे, व्यर्थ हे। तो इही बाल कांड में ऋषि मुनि, साधु संत, राजा महाराजा मन जीवन के अर्थ ला, अर्थात परमात्मा ला प्राप्त करे बर तपस्या करिन, साधना करिन। मनु शतरूपा हे, दशरथ कौशल्या हे, विश्वामित्र जी महाराज हे, अउ अनेक राजा महाराजा, ऋषि मुनि मन भगवान ला पाए के प्रयास करिस, जीवन अर्थ ला प्राप्त करे के प्रयास करिस, तेकर सेती एकर नाम होगे बाल कांड। अउ तीसरइया भाव ये हे, अपन आप ला बालक बनाओ। जब तक अपन आप ला बालक नहीं बनाबे ना, तब तक ईश्वर मिलने वाला नहीं हे। काबर? निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। बालक बने के अर्थ हे सज्जनों, अपन आप ला विकार रहित बनाओ, है ना? काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, जतका दोष हे, एला जीवन से दूर करो, निर्विकार हो जाओ। आदमी जब अपन आप ला कुछ समझथे ना, तब ओकर अंदर में घमंड आथे, अभिमान आथे। मैं धनवान हूँ, या मैं बलवान हूँ, मैं ऊंचा जाति वाले हूँ, मैं लंबा परिवार वाले हूँ, अमुक आदमी से मोर दोस्ती हे, अमुक आदमी से मोर दुश्मनी हे। ए भाव जब आथे ना, तहन भगवान दूर चले जाथे। तो अभिमान शून्य हो जाओ। जैसे बालक के मन में किसी के लिए छल कपट नहीं रहे जी, है नहीं? शिशु और संत के शरीर में लंगोट नहीं होता, क्योंकि उसके मन में किसी प्रकार का खोट नहीं होता। तो जेकर मन में छल कपट नहीं रहे, खोट नहीं रहे, तौने ल भगवान मिलथे गा। अच्छा देखो, लइका ह धुर्रा माटी म सना हे, नाक कान बोहा हे, अदर कचर परे हे, मइलहा घोंघटहा ल पहिरे हे। अब बाप डहर जाथे न, बाप ह ललकार देथे, "घुच रे, मोरे डहर आवत हस, देख तो नवा नवा कपड़ा पहिरे हंव मैं ह, सब ल सान देबे का, मइला देबे का, मोर तीर में झन आ, जा तोर महतारी करा।" ए लइका बिचारा रोवत महतारी डहर जाथे, त महतारी त बड़ा मया वाली ए गा। नावा लुगरा पहिरे रही, तभो ल बिचारी हा लइका ला पोटार लेथे। अपन लुगरच में ओकर नाक कान ला पोंछ के धुर्रा माटी ल झर्रा के साफ सुथरा कर डारथे। लइका ल बढ़िया नउहा खोर के, मुड़ कान कोर के, काजर पाउडर लगा के, नवा नवा कपड़ा पहिरा के, फूल बरोबर सजा देथे ना, गजब सुग्घर लइका ह दिखथे, तब बाप के मन ह ललचा जथे, "आ बेटा, कने पाहूं रे।" अतका बेरा ल दबावत रहिस, "घुच, चल हट, मोर तीर में झन आ," अइसे कहत रहिस। गंदगी रहिस त, अब साफ सुथरा होगे त, "आ ने कने पाहूं गा, आव।" नइ आय लइका ह, तो बाप ह बरपेली लइका के बांह ल धर के तीर लेथे अउ गोदी में बइठार लेथे, मया दुलार करथे, प्यार करथे। सज्जनों, विचार के देखो, जब गंदा बालक ला सांसारिक पिता ह गोद में नइ लय, त तो वो तो जगत पिता हे जी। जगत पिता के गोदी ल अगर पाना हे तो अपन आप ल निर्मल बनाव, अपन आप ल साफ सुथरा बनाव, तो निश्चित हे वो भगवान हे तन गोद लिही, वो जगत पिता हे तन गोद लिही। तेकर सेती निर्मल हो जाव। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। जेकर मन में छल हे और कपट हे, ओला परमात्मा कभी नहीं मिले। भगवान ह जनकपुर गिस नहीं, तो लइकच मन ल पहिली मिल गे ओ ह। हाँ, लइका मन भगवान संग जल्दी मिंझर गे। अब अपन अपन घर दुआर में घुमावत हे भगवान ल, गली खोर ल घुमावत हे, हाट बाजार ल घुमावत हे, नदिया तरिया ल घुमावत हे। मतलब जेन मन ह अमृत ल पी के अमर होइन, ते मन देव ए, अउ जेन ह जहर ल पी के घलो अमर होगे, तेन ह महादेव ए। अब आजकल एक ठन अउ देव हे। अब अमृत ल पीन ते मन देव ए, जहर ल पीस तेन ह महादेव ए। अब पी पी के उंडे रथे ते पति देव ए। ए नहीं। अंते पावर नहीं चले त अपन घरवाली कर पावर देखात रथे। ऐसा करूंगा, वैसा कर दूंगा, ये करूंगा, वो करूंगा, मैं तेरा हस्बैंड हूं कहत। अउ ढपेलबे त पट ले गिर जही, सोझे थेथला हे। अब भारी पावर बतावत, मैं तेरा हस्बैंड हूं कहत। त हस्बैंड त सोझ बाय रह ना, एंड बैंड काबर हस? एक झन आदमी रोज अपन घरवाली ल गारी दे, अउ का गारी दे जानथव? मोर से जबान मत लड़ाय कर, मैं दू जूता लगाहूं, अइसे कहा। त ओकर घरवाली खलखला के हाँसे। फेर कोनो डहर ले आती तहन उसनेच कहय, जबान संभाल के बात कर, नहीं दू जूता लगाहूं। फेर हाँसे ओकर माई लोगिन कठर के। रोज उसनेच कहय ओह। त एक दिन ओह पूछिस, कस वो, अतेक रिस भरहा तोला गारी देथंव, अउ तें हाँसथस, काबर हाँसथस? ओकर घरवाली कथे, दो जूता लगाहूं, लगाहूं कि 20 साल होगे कहत हस, ये कति दिन लगाही कि हाँसथंव? कब लगाही कि हाँसथंव मैं ह? अउ लगाबे त लगाबे काला, 20 साल ले बिना जूता के घूमत हस। जूता ले के औकात नहीं, वह दो जूता लगाहूं कहिथस। 20 साल पहिली तोर हमर शादी होइस न, ते एके साल पहिरे रहे जूता, उहू ल हमर पिताजी लेग दे दे रिहिस त। तहन मैं देखत हंव, 20 साल ले टूटहा चप्पल में रेंगत हस, अउ दू जूता लगाहूं कहिथस। त आदमी अपन औकात से ज्यादा बात करे ल धर लेथे। अउ शिव जी छोटे मोटे औकात वाला हे जी, तुम त्रिभुवन गुरु वेद बखाना। अइसे सर्वसमर्थ राम कथा के रचयिता, राम कथा के उद्गार करने वाला भगवान शिव जी सरल बन गे। तो भगवान ल पाए बर हे तो सरल बन जाओ। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। बोलिए राजा रामचंद्र की जय। रटहा डारा मुनगा के, मच मच के मत झूल। मुड़ भरसा गिर जाबे तैं, घमंड मा झन फूल। अरे रटहा डारा मुनगा के, मच मच के मत झूल। मुड़ भरसा गिर जाबे तैं, अभिमान म झन फूल। संगी तोर शरीर ल तैं ह खेती जान, प्रेम के पानी पलो ले गा, हरि नाम के बो ले धान, हरि नाम के बो ले धान। बोल राजा रामचंद्र की जय। उड़ जाही जी चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। उड़ जाही जी चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। पिंजरा के 10 दरवाजा, पिंजरा के 10 दरवाजा, बिना खोले खुल जाही। उड़ जाही जी चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। उड़ जाही जी चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। तोर जिनगानी चार दिनिया खेलौना रे। हाँस ले बिहनिया राजा, सांझ कुन रोना रे। हाँस ले बिहनिया राजा, सांझ कुन रोना रे। जिनगानी चार दिनिया खेलौना रे। हाँस ले बिहनिया राजा, सांझ कुन रोना रे। हाँस ले बिहनिया राजा, सांझ कुन रोना रे। दाई रोही गाही, आंसू ल बहाही। दाई रोही गाही, आंसू ल बहाही। ददा रोही गाही, छाती ठठाही। ददा रोही गाही, छाती ठठाही हो, छाती ठठाही। आ, आ, आ। उत्ती ले बेरा उए, उत्ती ले बेरा उए हो, उत्ती ले बेरा उए, उत्ती ले बेरा उए, अउ बुड़ती मा बुड़ जाही। उड़ जाही जी चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। उड़ जाही जी चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। महल अटारी तोरे सब छूट जाही गा, संगी संगवारी तोरे सब छूट जाही गा, संगी संगवारी तोरे सब छूट जाही गा। महल अटारी तोरे सब छूट जाही गा, संगी संगवारी तोरे सब छूट जाही गा, संगी संगवारी तोरे सब छूट जाही गा। गली खोर रोवय संगी जहुंरिया, गली खोर रोवय संगी जहुंरिया। तिरिया ह रोवय खुसर के कुरिया, तिरिया ह रोवय खुसर के कुरिया हो, खुसर के कुरिया हो, खुसर के कुरिया। आ, आ, आ। जिनगी के जोरे नाता, जिनगी के जोरे नाता हो, जिनगी के जोरे नाता, जिनगी के जोरे नाता, एक पल मा टूट जाही। उड़ जाही जी चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। उड़ जाही जी चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। पिंजरा के 10 दरवाजा, पिंजरा के 10 दरवाजा, बिना खोले खुल जाही। उड़ जाही जी चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। उड़ जाही जी चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। मझधारा म ठाढ़े हे नैया, नइ तो दिखय ग कोनो खेवैया। मझधारा म ठाढ़े हे नैया, नइ तो दिखय ग कोनो खेवैया। कोन पार लगावय भैया रे, नदिया बड़ा गहरी हे, भज ले राधे हरि हे। नदिया बड़ा गहरी हे, भज ले राधे हरि हे। मझधारा म ठाढ़े हे नैया, नइ तो दिखय ग कोनो खेवैया। मझधारा म ठाढ़े हे नैया, नइ तो दिखय रे कोनो खेवैया। कोन पार लगावय भैया गा, नदिया बड़ा गहरी हे, भज ले राधे हरि हे। नदिया बड़ा गहरी हे, भज ले राधे हरि हे, भज ले राधे हरि हे, भज ले राधे हरि हे। लखन सिया रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।